चलिए आए गौर कृष्ण भय। जौना समय में नीच रावण मारीच के सहायता लेकर के माता सीता के हर के लेके लंका में चल गिल बड़े। भगवान राम लक्ष्मण सहित सबसे पूछा तानी, तब तक ले गिद्ध जटायु पर नजर पड़ गई। घायल अवस्था में गिद्ध जटायु जी बानी। भगवान गोदी में लेके जटायु जी से पूछा तानी, जटायु जी सीता जी के वृत्तांत कैसे बतावा तानी। गोस्वामी तुलसी बाबा का लिखा तानी, नाथ दशानन यह गति किन्ही, आते ही खल जनक सुता हरि लिन्ही। जटायु जी भगवान राम से कैसे बतावतानी, हरि दंडक बनवा आके रवानवा, कोइल कपट कुटिलाई है राम, सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई, सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। दंडक बनवा आके रवनवा, दंडक बनवा आई के रवनवा, कोइल कपट कुटिलाई है राम, सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। तो बानी हम सुनत सिया के, करे विद्रोह लगन देह पपिया के। आरत बानी हम सुनत सिया के, करे विद्रोह लगन देह पपिया के। ताहि समैया बिरबल दैया, ताहि समैया बिरबल दैया, दिहलन खड़गा चलाई है राम, सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। अंग भंग भइला से
गगन से गिरनी, छत बिछत हो के मौत से घिरनी। अंग भंग भैला से गगन से गिरनी, छत बिछत हो के मौत से घिरनी। जाति में गीत उमन वृद्धा, जाति में गीत उमन वृद्धा, छोड़नी न तब तीर हटाई है राम। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। नर भक्षी पक्षी के ऐनी जेंगा तारे, राजू बाबा अभिषेक सरे में बाड़े। नर भक्षी पक्षी के ऐनी जेंगा तारे, राजू बाबा अभिषेक सरे में बाड़े। उनहु के तारो जिंदगी सवारत, उनहु के तारत जिंदगी सवारत, दक्षिण दिशा की ओर जाई है राम। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। दंडक बनवा आके रवनवा, कोई कपट कुटिलाई है राम। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई। सीता के ले गईले चोराई है राम, सीता के ले गईले चोराई।